भवन्तु पीतये शय्योऽभिश्रवन्तु नः प्रजापतेन स्वधेदान्यन्यो विश्वाजातानि परिता बभूव यत्कामास्ते विगुमस्सन्नो अस्तु वयग्निश्यामपदयोरयीनाम् इमं यमप्रस्तरमागिसिधाङ्गिरोऽपि पितृभिः संविधानः आत्मा मन्त्रात् कविशस्तावहं प्रेणाराजन् हविषामादयस्व ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते शनैश्चराय नमः ॐ कयानश्चित्र आभुवदूती सदा वृद्धः सखा कया च चिष्टया वृतान् आयङ्गौ कृष्णिरक्रमे दशनन्मातरं पुनः पितरं च प्रयंसुवः यत्ते देवी निर्वृतिरा भवन्तदामग्रीवास्वविजत्यम् इदं ते तद्विश्याम्यायुषो न मध्याददा जीवः पितुमद्विप्रमुक्तः ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते राघवे नमः ॐ केतुं कृण्वन्न केतदेवेशो मर्यावेशसे समृद्धिरजायताः ब्रह्मा देवानां पदवे कवीनां ऋषिर्विप्राणां महिषो मृगाणां श्योनो वृद्राणागस्वतिर्वनानागुं सोमः पवित्रमध्ये तिरेभन् सचित्रचित्रं चितयन्तमस्मे चित्रक्षत्रचित्रतमं वयोधाम् चन्द्रं वयुं गुरुवीरं गुरुं तं चन्द्रचन्द्राभिर्गृणते युवस्व ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय भगवते केशवे नमः ॐ आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमो नमः ॐ नमः सूर्याय सोमाय मङ्गलाय बुधाय च गुरुशुक्रश्च निभ्यश्च राहवे केतवे नमः कालभैरवाष्टकम् ॐ देवराज्यसेव्यमानपादनाङ्घ्रिपङ्कजं व्याळयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे भानुकोटिभास्वरं बभक्तितारकं वरं नीलकण्ठभिक्षिदार्थदायकं त्रिलोचनम् कालकाल अम्बुजक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलकण्ठपाशखण्डपाणिमादिकारणं श्यामकाय आदिदेव अक्षरं निरामयम् भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकनिग्रहम् निक्वणन्मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटिं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे धर्मसेतुपालकं स्वधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं शिशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेखपाशशोभिताङ्घ्रिनिर्मलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे रत्नपादुका प्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयविष्टदैवतं निरञ्जनम् मृत्युदर्पनाशनं कराळदंप्रमोक्षणं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे अट्टहासभिन्नभस्मजाण्डको
कालकोदसन्निभं वृष्टिपादनष्टपादजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे भूतशङ्कनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासिलोकपुण्यपापशोधकं विभुम् नीतिमार्गलोहितं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिदायकं विचित्रपुण्यवर्धनम् शोकमोहलोभदैन्यकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधिं ध्रुवम् आयुष्य सुखम् आयुष्ते विश्वतो ददयमग्निर्वरेण्यः पुनस्ते प्राणाय दिपरायक्ष्मकं सुवामिको आयुर्दाग्ने हविषो जुषाणो घृतप्रतीको हृदयो निवेदि घृतं पीत्वा मधुषा